मुख़्तलिफ़ मुल्कनि में ॻणती हुई ऐं जेके इसराइल जा हमदर्द मुल्क हुआ उहे इसराइल सां गॾु हुआ ऐं जेके ईरान जा हिन ॾुखे वक़्त में हमदर्द मुल्क हुआ उहे ईरान सां बीठल हुआ। ज़ाहिर आहे ॿिन्ही मुल्कनि में जेका शिदत हुई जंग जी उहा ख़तमु थियण जो नालो न पई वठे ऐं वरी अमरीकी हमले उन जंग खे अञा उभारे छॾियो। पर जॾहिं ईरान रिटालिएट कयो ऐं क़तर में अमरीकी एयरबेस ते अटैक कयो उन खां पोइ सॼो जेको वायुमंडल आहे उहो चेंज थी वियो। आख़िरकार डोनाल्ड ट्रंप जेको अमरीकी सदर आहे उहो अॼुकल्ह ट्याकड़ियूं करे पियो, उहो मुसलत सां कमु वठे पियो ऐं मुल्कनि विच में जेके तनाज़ा आहिनि उन्हनि जे हल में हू इंतिहाई सरगर्म नज़र अचे पियो। ऐं हिन ॿिन्ही मुल्कनि में जंहिंजे लाइ इहो तस्वुर बि न हुयो त वेझे मुस्तक़बिल में का जंग बंदी बि थींदी, पर ॾिठोसीं इहो ऐलान कंहिं मुआज़े खां घटि न हुयो त ट्रंप ट्वीट करे ॿुधायो त ईरान ऐं इसराइल जी क़यादत उन सां राब्तो कयो आहे ऐं ॿई मुल्क जेके आहिनि जंग बंदी ते आमादा थी विया आहिनि। आख़िरकार उनजो बाज़ाब्ता ऐलान बि थियो ऐं ऐलान खां पोइ वरी इसराइल हिकिड़ो ख़दशो ज़ाहिर कयो त ॿ जेके आहिनि मीज़ाइल उन ते अटैक कया विया आहिनि, जंहिं ते ईरान वज़ाहत ॾींदे चयो त इहे टाइम खां अॻु हुया, उन्हनि खे रोकणु मुमकिन न हुयो। पर वरी इसराइल बि काउंटर अटैक कयो आहे जंहिं ते असांखे अमरीकी सदर डोनाल्ड ट्रंप इंतिहाई कावड़ियल नज़र अचे पियो। उन ताज़ो जेको ट्वीट कयो आहे उन में इहो उन ॿुधायो आहे या जेको स्टेटमेंट ॾिनी आहे हू चए पियो त ॿिन्ही मुल्कनि यानी ईरान ऐं इसराइल जंग बंदी जी ख़िलाफ़ वर्ज़ी कई आहे। हुन हिकु जाइ ते इहो बि चयो आहे त हू ईरान खां नाख़ुशि आहे पर साॻिए वक़्तु इसराइल खां तमामु घणो नाख़ुशि आहे। इन समूरी सूरत हाल में जेतोणीकि पाकिस्तान समेत दुनिया जा अक्सर मुल्क इन क़दम खे वेलकम कनि पिया, आजियां कनि पिया ऐं ॿिन्ही मुल्कनि खे जस ॾियनि पिया त उन्हनि आख़िरकार जंग बंदी तरफ़ क़दम खयो आहे। इहो दुनिया जे लाइ तमामु बहितरीनु अमल आहे छाकाणि जेका इकोनॉमी आहे दुनिया जी उहा तमामु घणी क्रेश पई थिए ऐं अॼु जेको पाकिस्तान में जेका माशी सूरत हाल आहे उहो स्टॉक एक्सचेंज इंतिहाई मथे उभार हासिलु कयो आहे ऐं इहा समूरी सूरत हाल आहे। इन खां पोइ सवाल इहे आहिनि त छा इहा जंग बंदी ॿई जेके मुल्क आहिनि ते पाबंद हूंदा, मुस्तक़िल रहंदा, लॉन्ग टर्म हूंदी या वरी टाइम टू टाइम इन जी वायलेशन थींदी रहंदी। जीअं अॼु जंग बंदी जे ऐलान खां पोइ ॿीहर ॿिन्ही मुल्कनि पारां हिक ॿिए मथां जेके पार्शल अटैक्स कया विया आहिनि, बावजूदि इन जो ॿिन्ही जूं वज़ाहतूं बि आहिनि, पर जेको डोनाल्ड ट्रंप आहे उन तमामु घणी सख़्तु ॿोली ॻाल्हाई आहे ऐं उन डिस्प्लेजर शो कयो आहे। इन समूरी सूरत हाल ते असां हिन प्रोग्राम में ॻाल्हि ॿोल कंदासीं सीनियर साहिफ़ी तजिया निगार GM जमाली साहिब सां। जमाली साहिब, आख़िरकार ॿिन्ही मुल्कनि में जेका शिदत हुई जंग जी उन में ठापुर आई आहे ऐं जंगबंदी जो बाज़ाब्ता तौर ते ऐलान थियो आहे ऐं ऐलान बाद वरी जेको आहे ख़िलाफ़ वर्ज़ी थी आहे, वायलेशन थी आहे, जंहिं ते अमरीकी सदर बि कावड़ जो इज़हार कयो आहे। छा पिया ॾिसो त हीअ जेका समूरी सूरत हाल आहे दुनिया इन जे लाइ मुंतज़िर हुई त इहा जंग बंदि थियण घुरिजे ऐं ॿिन्ही तरफ़ो जेका अगराई कई पई वञे या अटैक खां पोइ काउंटर अटैक पियो कयो वञे ॿिन्ही मुल्कनि तरफ़ां, आख़िरकार दुनिया इन खे वेलकम कयो आहे। छा पिया चओ? सरकी साहिबु ॾिसो, जंग हमेशह तबाही जो सबबु ई बणिजंदी आहे ऐं जंग में न सिर्फ़ु जानी नुक़सानु थींदो आहे बल्कि ज़ाहिर आहे माली नुक़सानु बि वॾो थींदो आहे। इसराइल ऐं ईरान जे दरमियान जेकी जंग हली रही इन में को शक न आहे त ॿिन्ही मुल्कनि खे तमामु वॾो जानी ऐं माली नुक़सानु पहुची चुको आहे ऐं जंहिंजो ख़मियाज़ो इहे ॿई मुल्क सालनि ताईं भरींदा ऐं वरी पंहिंजी रिवाइवल जे लाइ हिननि खे वॾी महिनत जदोजहद ऐं जखोड़ करणी पवंदी। मां सम्झां थो त कल्ह राति दुनिया जे लाइ इहा ख़ुशख़बरी हुई त हाणे ॿिन्ही मुल्कनि में जंगबंदी थी वई आहे, छो जो इंसानी जान जो त ज़ाहिर आहे को नेमुल बदल न आहे ऐं इन जंग में यकीनन बेगुनाह बेकसूर माण्हू बि ॿिन्ही तरफ़नि खां इन जंग जो शिकार बणिजी रहिया हुआ। जीअं ईरान हुरमुज़ जे जेको इलाइक़ो आहे साहिली पट्टी आहे उतां ट्रेड बंदि करण जो जॾहिं ऐलान कयो त ज़ाहिर आहे दुनिया में खुलबुली मची वई ऐं दुनिया खे इहा ख़बर आहे त जेकॾहिं इहो एरियो बंदि थियो ट्रेड जो त इन सां सॼी दुनिया मुतासिर थिए आहे ऐं ख़ासि तौर ते जेके असांजा एशिया जा मुल्क आहिनि उन्हनि खे मुआशी तौर ते तमामु वॾो नुक़सानु पहुचे आहे ऐं अल्टीमेटली उन नुक़सान जो ख़मियाज़ो उन्हनि सभिनी मुल्कनि जो अवाम भुगते आहे, महांगाई जी सूरत में, बिजली जी किल्लत जी सूरत में, तेल जी कमी जी सूरत में,
मक़सदु मुख़्तलिफ़ तरीक़नि सां बहरहाल इहो लोड यानी कि इहो जेको सॼो वज़न हुजे आहे उहो अल्टीमेटली अवाम ते पए आहे। ज़ाहिर आहे हुकूमतूं टैक्स वधाए छॾनि हा, हुकूमतूं शयूं महांगियूं करे छॾनि हा, त उहो बहरहाल पे त अवाम खे ई करिणो हूंदो आहे, हुकूमतूं दुनिया जे कहिड़े मुल्क जूं बि हुजनि। इन जंग जा जेके ख़ौफ़नाक नतीजा कल्ह राति असां ॾिठासीं त ईरान पंहिंजी अक़वाम मुतहिदा जे चार्टर जे हक़ खे इस्तेमालु कंदे ऐं पंहिंजी दिफ़ा जे उन हक़ जे तौर ते क़तर में जेको अमरीकी एयरबेस हो उन ते जॾहिं हमिलो कयो त सॼी दुनिया में तव्हां ॾिठो त थरथलो मची वियो ऐं दुनिया जा जेके ख़ासि तौर ते जेके इस्लामी मुल्क आहिनि जेके वेझड़ाई में, जीअं इराक़ आहे, सऊदी अरब आहे, कुवैत आहे, क़तर आहे ऐं एमिरेट्स आहे, इन्हनि सभिनी पंहिंजी फ़िज़ाई हदूद बंदि करे छॾियूं हुयूं। ज़ाहिर आहे इहा ख़बर जेको आहे हर माण्हू खे हिकिड़ी छिरकाईंदड़ ख़बर हुई, पर अल्लाह ताला जी महिरबानी इहा थी वई त वरी जेके ट्रैकड़ी करण वारा मुल्क हुआ उहे विच में आया ऐं अमरीकी सदर बि क़तर जे सुल्तान सां ॻाल्हायो, अहिड़े तरीक़े सां रूस जे सदर बि पंहिंजो हिन में वॾो किरदारु अदा कयो ऐं अमरीका जो मां सम्झां थो डोनाल्ड ट्रंप जो इहो किरदारु रहियो त हुन छो जो इसराइल जेको हींअर बेलगाम घोड़े वांगुरु जेको आहे काह करे रहियो हो सभिनी ते, उनखे बि हिकिड़ी शट ऑफ कॉल मिली त हाणे बसि जंग घणी थी वई आहे, हिन सां नुक़सानु वधी रहियो आहे ऐं असां दुनिया में जंगूं नथा चाहियूं ऐं इहा जंग बंदि थियणु घुरिजे। उनखां पोइ यकीनन ईरान सीज़ फायर ते एग्री कयो, उनखां पोइ हुननि इसराइल जे सदर नेतन्याहू खां बि इन ते एग्री करायो सीज़ फायर ते ऐं बहरहाल कल्ह ई डोनाल्ड ट्रंप पंहिंजे ट्वीट जे ज़रिए ऐं पंहिंजे तर्जुमान जे ज़रिए इहो वाज़े करे छॾियो त हाणे ॿई मुल्क जेके आहिनि उहे सीज़ फायर ते एग्री थी विया आहिनि, त हाणे असां मुल्क में अमन जी तरफ़ वधूं ऐं ख़ासि तौर ते एशियाई ख़ितो जेको असांजो आहे उन में छो जो तमामु घणी क्योस फैलिजी चुकी हुई, माण्हुनि में अफ़रा तफ़री हुई, माण्हुनि में ख़ौफ़ हो, उन ख़ौफ़ खे असां ख़तमु कयूं। बदकिस्मती सां जीअं मूं पहिरियों चयो त इसराइल हिकु बदमस्त घोड़े वांगुरु जेको आहे उहो हर शइ खे बिल्डोज़ करणु चाहे थो, त हुन वरी इहा कोशिशि कई त सीज़ फायर खे जेको आहे उहो टोड़े ऐं वरी ईरान ते काह करण जी कोशिशि कई ऐं इहा सुठी ॻाल्हि आहे त अमरीकी सदर जो जेको ट्वीट आयो आहे, भले उहो ॿिन्ही मुल्कनि लाइ बि सुठी ॻाल्हि आहे त जॾहिं सीज़ फायर जो मतिलबु इहो हूंदो आहे त ॿिन्ही धुरनि जे तरफ़ां हाणे नेक्स्ट को एक्शन न थींदो ऐं हिन वक़्तु हाणे असां वटि वक़्तु अची वियो आहे त इन जंग मां निकिरी करे हर मुल्क अमन जे तरफ़ वञे ऐं ख़ासि तौर ते मां मुस्लमान मुल्कनि खे, जीअं मूं कल्ह बि पंहिंजे प्रोग्राम में सजेस्ट कयो, त हू पाण खे डेवलप कनि, पाण खे तयारु कनि त हाणे पुराणे ज़माने जूं जंगूं न रहियूं आहिनि, हाणे जंगूं आहिनि टेक्नोलॉजी जे दौर जूं, त तमामु मुस्लिम ममालिक उहे टेक्नोलॉजीज़ ॾे पंहिंजी तवजह वधाइनि। जंग में मां त दुनिया जी कंहिं बि मुल्क में जेकॾहिं जंग थिए त उनजे ख़िलाफ़ु आहियां, वजह इहा आहे जो अल्टीमेटली बेगुनाह माण्हू उनजो शिकार बणिजंदा आहिनि, जानी तौर ते बि ऐं वरी माली बि नुक़सानु जेको थींदो आहे अल्टीमेटली जेकॾहिं उनजो बर्डन पवंदो आहे त बहरहाल आम माण्हू ते पवंदो आहे। हीअ जेको एपिसोड हींअर हली रहियो 12 ॾींहंनि जी जेकी इहा जंग थी, दुनिया जी तारीख़ में इहा तमामु ख़तरनाक तरीन जंग हुई। हिकु तरफ़ तव्हां ॾिसो त काफ़ी अरसे खां यूक्रेन ऐं रशिया जे दरमियान जंग हली रही आहे, पर जेकॾहिं तव्हां तक़ाबुली जाइज़ो वठंदो त हे जेकी 12 ॾींहं जी जंग हुई उहा उन्हनि महीननि जी जंग खां वधीक ख़ौफ़नाक साबित थी आहे ऐं हिन में ॿिन्ही मुल्कनि जे जेके कैपिटल शहर हूंदा आहिनि उन में वॾी तबाही मची आहे। त हाणे इहा सुठी ॻाल्हि आहे, अमन थी वियो, अमन हुजणु घुरिजे दुनिया में ऐं मग़रबी ताक़त ई उहा आहे जेकी इन अमन में पंहिंजो किरदारु अदा करे सघे थो, जंहिंमें ख़ासि तौर ते अमरीका जो नालो आहे। 1.5 साल 2 सालनि खां 2000 तक़रीबन 23 खां जेको आहे मुस्तक़िल गज़ा ते फ़लस्तीन ते इसराइल जी जारियत हुई, पर छो जो इसराइल वटि उहा कैपेसिटी न हुई जो उहो इसराइल जी फ़ौज सां विड़ी सघे हा, त हुन निहते फ़लस्तीनियुनि खे शहीद कयो। जॾहिं हुनजो मुक़ाबिलो कंहिं फ़ौज सां थियो, कंहिं मुल्क सां थियो, त हुनखे अंदाज़ो थियो त तबाही थींदी छा आहे, छो जो हिन खां अॻु में त हू मज़लूमनि खे मारे रहिया त हुननि खे अहसासु न थी रहियो। अच्छा जमाली साहब, इहो कीअं था ॾिसो त हिन जंग में 12 ॾींहं जी जेका तबाहकारी आहे ऐं डायरेक्ट कैपिटल्स खे उन्हनि जे हिट कयो वियो आहे, होॾे तल अबीब हुजे या हेॾे तेहरान हुजे, इन्हनि जो टारगेट ॿिन्ही मुल्कनि दुश्मननि जो हिक ॿिए ते ईअं हुयो त सम्झो था त जानी नुक़सानु तमामु घणो ईरान जो थियो आहे, उनजी सॼी क़यादत एलिमिनेट कई वई आहे, उहा शहीद कई वई आहे ऐं इन खां अलावा होॾे जॾहिं इसराइल जी ॻाल्हि कजे त उते को अहिड़ी ख़ासि असांखे रिपोर्ट थींदे शइ नज़र न आई त को उन्हनि जो सोल्जर बि ज़ख़्मी थियो हुजे
ऐं इन समूरी सूरत हाल में इहो इन में को शक न आहे जेको हब आहे इकोनॉमिकल हब आहे इसराइल जो उहो मुकमल तौर ते तबाह ऐं डिस्ट्रॉय थी चुको आहे। इन खां अलावा जॾहिं हेॾां जी असां नज़र था विझूं त यकीनन एॾी वॾी उन्हनि जी मुख़बरी जो नेटवर्क हुयो स्ट्रॉन्ग जो उन्हनि चूंडियल माण्हुनि खे टारगेट कयो जेके स्पाइनल हुया, जेके थिंक टैंक हुया, जेके ज़हन हुया तमामु घणा ऐं जंहिंजी दिलेरी हुई, उन्हनि सभिनी खे ॻोल्हे हुननि मीज़ाइलनि सां शहीद कयो। त सम्झो था जीअं तव्हां चयो त इन जो ख़ुमियाज़ो ईंदड़ केतिरनि ई सालनि ताईं जेको आहे भरींदा रहंदा ॿई मुल्क। पर हीअ जेका क़यादत आहे जेका विछड़जी वई आहे, शहीद थी वई आहे ईरान में, त इन जो पूरा इन जो ख़ाल भरिजणु यकीनन जल्द न थींदो अहिड़ो को मुमकिन। मां जीअं पहिरियों चयो सरकी साहब त इंसानी जान जो को नेमुल बदल त आहे कान। इहो ई असल में ॻाल्हि हुई त इसराइल छो जो बिना ऐलान किए, जीअं अमेरिका 2 ॾींहं अॻु में ईरान ते बिना ऐलान कए जंग कई, हालांकि जंगनि जा उसूल हूंदा हुआ, पर हिन जंगनि में असां इहो ॾिठोसीं त सॼी दुनिया में जेके उसूल ठाहिया, जेके UN जे चार्टर जे तहत ईंदा हुआ, उन्हनि जी खुली ख़िलाफ़वर्ज़ी थी। यानी UN जे चार्टर ते हिन जंगनि में कंहिं बि क़िस्म जो अमल दरामद ई कान थियो। यानी जंगूं इहो चवंदियूं आहिनि त तव्हांखे ॿुधाए करे ऐलान करिणो आहे, आबादी वारनि इलाइक़नि ते हमला न आहिनि करिणा, तव्हांखे अस्पतालनि ते हमला न आहिनि करिणा, मीडिया जेको आहे हाउसिस जेके आहिनि उहे उनखां इस्तिस्ना उन्हनि खे हासिलु हूंदी आहे। बदकिस्मती सां हिन जंगनि में कंहिं क़िस्म जे आलमी कानून खे मद्देनज़र ई न रखियो वियो। ईरान जी जेकी तव्हां ॻाल्हि कई त ॾिसो हुनजी पूरी रिजीम जेकी हुई, सभ खां अॻु में हुन जेको टारगेट कयो, पहिरें हमले में ई हुननि जा तक़रीबन 6 या 7 साइंसदान ऐं हुननि जो आर्मी चीफ, अहिड़े तरीक़े सां पासदारान इनक़लाब जा जेके जर्नल हुआ, हुन हिकिड़ो इहो वॾो हमिलो कयो हुयो। ऐं टेक्नोलॉजी जंहिंजी बार बार आउं ॻाल्हि थो कयां त ज़ाहिर आहे हू मुस्लिम मुल्क त न आहिनि न, हुननि जो पंहिंजो जेको बि तरीक़ेकार आहे उन्हनि जो हक़ आहे त उहो टेक्नोलॉजी ठाहिनि या टेक्नोलॉजी हासिलु कनि। जॾहिं असांजा मुस्लमान मुल्क एॾा रिच आहिनि, जंहिंजे पैसनि ते हू हली रहिया आहिनि, त पोइ असांजा मुस्लमान मुल्क छो नथा उहे टेक्नोलॉजियूं पाण ठाहिनि या पाण में एतिरी कैपेसिटी छो नथा पैदा कनि त उहे शयूं ठहनि। हुननि पंहिंजी उन टेक्नोलॉजी जो भरपूर फ़ाइदो वठी, जेको पहिरियों ख़ासि तौर ते अटैक हुयो, उन में ईरान खे काफ़ी हद ताईं नुक़सानु पहुचायो। ऐं इसराइल जी इहा ख़ाम ख़्याली त इन एॾे वॾे हमले खां पोइ ऐं एॾनि वॾनि माण्हुनि खे मारण खां पोइ शायदि ईरान जेको आहे उहो बैकफुट ते वेंदो, पर ईअं थियो कान। ज़मीनी ग्राउंड जे मुताबिक़ ईरान उन ते रिटेलिएट कयो ऐं अक़वाम मुतहिदा जे चार्टर जे मुताबिक़ पंहिंजो हक़ दिफ़ा इस्तेमालु कंदे हुन इसराइल ते वार कया। उन वार जे नतीजे में इसराइल जी जेकी पब्लिक हुई उन में तमामु घणो पैनिक पैदा थी वियो ऐं यकीनन बतदरीज जेके हमला थींदा रहिया ईरान जा इसराइल ते, ऐं ख़ासि तौर ते तल अबीब ऐं हिफ़ा शहर जी असां जेकॾहिं ॻाल्हि कयूं त उते तमामु वॾो जानी नुक़सानु त ख़ैर एतिरो कान थियो, पर माली नुक़सानु वॾो थियो आहे। ऐं ईरान बेसिकली मोसाद जे हेड ऑफिस खे उॾारे करे ऐं उन्हनि जी वज़ारत दिफ़ा जी ऑफिस खे उॾारे करे इहो पैगाम ॾिनो त असां बि पिन पॉइंट करे तव्हांजा इहे अहम मर्कज़ जेके आहिनि उहे उॾारे सघूं था। मोसाद तव्हांखे ख़बर आहे दुनिया में हिकिड़ी दहशत जी अलामत बणियल आहे। इंटेलिजेंस नेटवर्क जे हवाले सां मोसाद जो हिकिड़ो बहरहाल रोल आहे दुनिया जे मुख़्तलिफ़ मुल्कनि में, न सिर्फ़ु पंहिंजे मुल्क में उनजो हिकिड़ो रोल आहे, बल्कि दुनिया जे कई मुल्कनि में मोसाद जी जेके इंटेलिजेंस आहे उन सां शेयरिंग कई वेंदी आहे इंफॉर्मेशन। उन जे बावजूदि बि हुन मोसाद जे हेडक्वार्टर खे बि उॾारियो ऐं हुननि जी वज़ारत दिफ़ा जंहिं जॻह तां इसराइल ईरान ते हमला करे रहियो उन हेडक्वार्टर खे बि उन उॾारियो। त बेसिकली हालांकि उहो 1500 खां 2000 किलोमीटर परे वेही करे ऐं उतां जेकी मिज़ाइल लॻाए रहियो हो, छो जो अञा ताईं हिन असां जंग में ॾिठोसीं त ईरान जा जहाज़ फिज़ा में न आया। उन जहाज़नि जे न अचण जे ऐं अञा ईरान जी जेकी समुंडी फोर्स आहे, नेवी जेके चइजे, उहा बि अञा प्रॉपर हरकत में कान आई हुई। उन जे बावजूदि बि हिन बि सिर्फ़ु मिज़ाइल जी मदद सां जेके न पंहिंजी ऐं उहे बि मिज़ाइल उहे जेके ईरान पाण ठाहिया आहिनि, यानी उन में हिन जी दुनिया जेके वॾे ताक़तवर मुल्क जो को रोल कान्हे। यानी मां त वरी बि ईरान जी हुकूमत खे शाबाश ॾींदुसि ऐं उन्हनि खे ख़राज तहसीन पेश कंदुसि त उन्हनि 40 साल पाबंदी जे बावजूदि बि पाण खे एतिरो वेल इक्विप्ड कयो हो जो हू दुनिया जे ताक़तवर मुल्कनि सां, यानी को ज़मानो तव्हां ॾिसो त ईरान खां वधीक जेको आहे जेकॾहिं ताक़तवर को सम्झो वेंदो हुयो त उहो इसराइल हुयो।
ऐं जेके ही अरब मुल्क अॼुकल्ह ख़ासि तौर ते जेके बि असांजा इन रीजन में इस्लामी मुल्क आहिनि उहे हुनजे नाले खां मिटजंदा, यानी कि इसराइल खां को पुछण वारो कान हूंदो, इसराइल जे बारे में को ॻाल्हाइण वारो कान हूंदो। मूंखे पाण खे तजुर्बो आहे, अक़वाम मुतहिदा में असांजी बि हिकिड़ी कॉन्फ्रेंस हुई ऐं CNN ते हिकिड़ो इंटरव्यू हुयो जंहिंमें इसराइल जे बारे में जेकॾहिं मां ॻाल्हाइणु शुरू कयो त मूंखे फौरन एंकर जेको आहे चयो त तव्हां हिन मुल्क में, यानी मां उन वक़्तु हालांकि अमेरिका में हुउसि, पर उन वक़्तु मूंखे चयूं त इसराइल जे बारे में तव्हां जेको आहे हिन चैनल ते ऐं हिन मुल्क में ॻाल्हाए नथा सघो। यानी तव्हां अंदाज़ो लॻायो उनजी ताक़त जो, जेको अमेरिका दुनिया जो चैंपियन बणंदो आहे आज़ादी आज़ादी राय जे हवाले सां, उन मुल्क में वेही करे असां उन जे हिकिड़े चैनल खे इंटरव्यू बि न पिया ॾेई सघूं। अच्छा जमाल साहब, अक़वाम मुतहिदा जी ॻाल्हि तव्हां कई। अक़वाम मुतहिदा हाणे हिकिड़ो फोरम आहे जिते तव्हां चांहि पीओ, मानियूं खाओ, इजलास कयो, वीटो पावर अल्टीमेटली तव्हां वटि अमेरिका बहादुर वटि आहे। ऐं हिन समूरी सूरत हाल में तव्हां ॾिठो कंस्टेंटली जेको आहे लगातार तवातुर सां वायलेशन्स असांखे थी नज़र आयूं। ईरान जे उन TV स्टेशन ते हमिलो कयो वियो, ईरान जे अस्पतालुनि खे टारगेट कयो वियो, बार बार वायलेशन कई वई। इंतिहाई संजीदगी सां UNO जे जेको आहे सेक्रेटरी जनरल बयान बि जारी कया, पर अमल थींदे किथे नज़र न आयो। असांखे इन ते को अचरज न आहे, शुरू खां असां ॾिठो आहे त UNO जो किरदारु इम्पार्शल न आहे रहियो ऐं हू पाण जी जेके कयल फ़ैसिला या स्टेटमेंट्स आहिनि उन्हनि ते एग्ज़ीक्यूट बि नथो करे सघे, अमल बि नथो करे सघे, कंप्लाइंस बि नथी थींदी नज़र अचे। उहे मुल्क जेके पाण खे दुनिया जो चैंपियन सम्झनि था, मुंहिंजे ख़्याल में अक़वाम मुतहिदा जा उते बि जेके आहिनि गोॾा खोड़ियल नज़र आया। G7 जी ॻाल्हि कयूं त G7 में 7 ई मुल्क सुपर ताक़तूं जेके आहिनि उहे बि गॾु इसराइल सां बीठल नज़र आयूं। उन्हनि खां कहिड़ो शिकवो कजे? तव्हां ॾिठो पिया त OIC जेको इस्लामी मुल्कनि जो हिकिड़ो वॾो ताक़तवर ऐं मुअसर फोरम सम्झो वेंदो आहे, उन बि को ॿूटो न ॿारियो। छा था चओ, इहे फोरम आख़िर कहिड़े कमु ईंदा? न, अक़वाम मुतहिदा तमामु अहम फोरम आहे सरके साहब, ऐं इहा ई त ॻाल्हि हुई त जॾहिं अक़वाम मुतहिदा मां बार बार सलामती कौंसिल जा इजलास थियनि पिया त हर मुल्क जी जेकी स्टेटमेंट आहे उहा इख़लाक़ी तौर ते, छो जो अक़वाम मुतहिदा वटि पंहिंजी का अहिड़ी फोर्स कान्हे जो कंहिं मुल्क जी जंग रोकाए सघे। हुनजो हिकिड़ो नज़्म ऐं ज़ब्त ॾिनल आहे जंगनि जे हवाले सां। हिकिड़ो हुन चार्टर जारी कयल आहे जेको दुनिया जे मुख़्तलिफ़ मुल्कनि जो उन ते सिग्नेचर्स आहिनि। इहो असां वटि सभ खां वॾो इख़लाक़ी जवाज़ हूंदो आहे अक़वाम मुतहिदा जो फोरम, त अक़वाम मुतहिदा जे चार्टर जी ख़िलाफ़वर्जी पई थिए। ऐं उन ई अक़वाम मुतहिदा जे चार्टर में हक़ दिफ़ा जो बि हिकिड़ो चैप्टर आहे जंहिंजे मुताबिक़ सेक्शन 51 आहे मुंहिंजे ख़्याल में, उनजे मुताबिक़ जेको आहे इहो अटैक थींदो आहे, यानी रिटेलिएशन थींदी आहे। इहो फोरम जेकॾहिं न हुजे हा बिलफर्ज़ त हे जेको चाइना बि मज़म्मत करे रहियो हो, या पाकिस्तान मज़म्मत करे रहियो, या रशिया करे रहियो, उत्तर कोरिया करे रहियो, या इहे अरब मुल्क बि कुझु करे रहिया हुआ, पोइ इहे न करे सघंदा। पोइ त इहे हर मुल्क वटि पंहिंजो जेको बि जंहिं वटि ताक़त आहे उहो ज़ाहिर आहे सभ खां वधीक उनजी ॻाल्हि ॿुधी वेंदी आहे दुनिया में। जीअं हाणे अमेरिका ताक़तवर आहे त पूरी दुनिया में उनजी ॻाल्हि ॿुधी थी वञे। G7 मुल्कनि जो तव्हां हवालो ॾिनो त यकीनन मुंहिंजो इहो ई शिकवा आहे मुस्लमान मुल्कनि खां त G7 में 7 ई मुल्क जेके आहिनि नॉन मुस्लिम आहिनि ऐं उहे 7 ई ताक़तवर आहिनि, पर बदक़िस्मती सां असांजे पैसे ते ताक़तवर आहिनि। यानी सॼी ट्रेड उन्हनि सां असांजी आहे, सॼो पैसो उन वटि मुस्लमान मुल्कनि जो आहे, तेल मुस्लमान मुल्कनि जो आहे, गैस मुस्लमान मुल्कनि जो आहे, हर क़िस्म जो उन्हनि जे बैंकुनि में जेके ख़ज़ाने अरबें डॉलर खरबें डॉलर जा आहिनि उहो बि सॼो मुस्लमाननि जो आहे। त मुंहिंजो शिकवा इहो ई मुस्लमान मुल्कनि खां आहे त हो 7 मुल्क जेकॾहिं इसराइल खे सपोर्ट पिया कनि, जेके ताक़तवर मुल्क आहे। ऐं ॿियो वीटो जो जी तव्हां ॻाल्हि कई त उहो अमेरिका, सिर्फ़ु अमेरिका वटि वीटो जा इख़्तियार न आहिनि, रशिया वटि बि आहिनि, चाइना वटि बि आहिनि, जर्मनी वटि बि आहिनि, फ्रांस वटि बि आहिनि। एक्सरसाइज़ इसराइल जे हवाले सां अक्सर जेको आहे, पर पाकिस्तान जे हवाले सां कई दफ़ा चाइना करे चुको आहे, इंडिया जे हवाले सां हिकिड़ो दफ़ो रशिया करे चुको आहे। अहिड़े तरीक़े सां मुख़्तलिफ़ औक़ात में मुख़्तलिफ़ मुल्क कंदा रहिया आहिनि। पर इसराइल जी जॾहिं बि ॻाल्हि ईंदी आहे त हमेशह हुनखे सिर्फ़ु यकीनन अमेरिका जेको आहे उनखे वीटो कंदो आहे। हिते जेको मसइलो आहे त इहो अक़वाम मुतहिदा बि फोरम जेको आहे उहो उनजी जेकी जॻह आहे उहा बि न्यूयॉर्क अमेरिका में मौजूदु आहे। त उन जा जेके फंडिंग्स आहिनि उहे बि उतां ई अची रहिया आहिनि। इनफैक्ट जेके नेटो खे फंडिंग थींदी आहे उन में बि अक्सरियत जेको आहे अमेरिका 60 to 65% जेको आहे सिर्फ़ु अमेरिका पे कंदो आहे। त ज़ाहिर आहे हिकिड़े मुल्क जॾहिं नेटो फोर्सिस खे पे थो करे ऐं अक़वाम मुतहिदा खे उन जॻह ॾिनल आहे ऐं अक़वाम मुतहिदा खे फंडिंग करे रहियो आहे, उन जा जेके बि एक्सपेंडिचर्स आहिनि उहो अमेरिका खणी रहियो आहे, त ज़ाहिर आहे उनजो हिकिड़ो असरु हूंदो। इहा हिकिड़ी नेचुरल ॻाल्हि बि आहे। असांखे जेकी तकलीफ़ आहे, दुख आहे, अफ़सोस आहे, OIC जो किरदारु जेको आहे मां सम्झां थो त
को सुठो कान हुयो। OIC में बदकिस्मती सां जीअं आउं बार बार चई रहियो आहियां त जेके बि 54 इस्लामी मुल्क आहिनि उन्हनि में एतिरी ताक़त ई कान्हे दिफ़ाई तौर ते जो हू कंहिंखे मुंहुं ॾेई सघनि। के इन्हनि मां कंहिं हिकिड़े मुल्क खे बि जेके G7 में शामिल 7 मुल्क आहिनि इन्हनि मां कंहिं हिकिड़े खे बि हे धमकी ॾियण जी पोज़ीशन में न आहिनि। जंग ते इलाही परे जी ॻाल्हि थी वई न, त इहो ई त असांजो रोइणु आहे। इन ई ते त असांखे पाण ते मलाल था कयूं त आख़िर असांजे पैसे ते यानी मुस्लमाननि जे पैसे ते मुस्लमाननि जे वसीलनि ते ही जेके ॿिया मुल्क आहिनि इहे तरक़ी बि करे विया, टेक्नोलॉजी बि ठाहे विया। असांजी बदकिस्मती आहे जो असां रुॻो पाण में ऐं ॿियो इन्हनि यहूदियुनि काफ़रनि मुस्लमाननि में तफ़रीक़ा पैदा कराया, ग्रुपिंग्स करायूं। इस्लामी मुल्कनि जूं तव्हां पाण में ॾिसो त सही जंगियूं केतिरियूं हलियूं आहिनि। जेकॾहिं तव्हां मिसाल वठो ईरान ऐं इराक़ जी त 8 साल त रुॻो इन्हनि जी जंग हली आहे पाण में। वरी जेकॾहिं तव्हां मिसाल वठो ईरान ऐं सऊदी अरब जी त केतिरी वरी जंग हली आहे। वरी तव्हां मिसाल वठो ईरान ऐं कुवैत जी त तव्हां ॾिसो कुवैत तक़रीबन कुवैत खे न बर्बादु करे छॾियो हुयो। असांजी जेकी तकलीफ़ आहे, दर्द आहे, उहो इहो ई आहे त जॾहिं मुस्लमान पाण में विढ़ंदा आहिनि त इन जो फ़ाइदो जेको आहे ग़ैर मुस्लिम खणी रहिया आहिनि ऐं उन्हनि पाण खे मज़बूत करण लाइ टेक्नोलॉजी ते फोकस कयो ऐं हिते असांजी जंगियुनि खे फ़रोग़ ॾेई छॾियो ऐं असां होश में ख़ुशि ऐं असां पाण में विढ़ंदा रहियासीं त अॼु हुनजी ज़मीन ते हलिया वियासीं, सुभाणे हुनजी ज़मीन ते हलिया वियासीं। कतर जे बिहेवियर खे कीअं था ॾिसो जेको अमेरिकी एयरबेस ते उते अटैक थियो ऐं कतर बि इमीडिएटली रिस्पॉन्स करण खां अवॉइड कयो। हुन पंहिंजो तदबुरी सां हिन खे एमिकेबली रिज़ॉल्व तरफ़ वठी वियो ऐं हुनजो इहो ई मुतालबो हुयो जेको हुनजी क़यादत बयानु ॾिनो त इन समूरे मसइले जो हल सफ़ारती लेवल ते आहे। त सम्झो था त उन्हनि ज़बरदस्त तरीक़े सां हैंडल कनि मामले खे बजाए जो जज़्बाती थियनि हा, रिटालिएट कनि हा। कतर जेको आहे हिन वक़्तु दुनिया में ट्रैकड़ी जे लाइ हिकिड़ो अहम मर्कज़ चवराइबो आहे। तालिबान जा मज़ाकरात ॾिसो कतर में थिया, जेको 20 साल अमेरिका अफ़गानिस्तान में जंग कई पर उनजा अल्टीमेटली क्रेडिट जेको उसूलनि पाकिस्तान खे मिलणु घुरिजे आहे उहो कान मिलियो ऐं बहरहाल उहे मज़ाकरात कतर में थिया। अहिड़े तरीक़े सां शुरू में जेकॾहिं तव्हां इसराइल ऐं ईरान जे तनाज़े खे ॾिसो त उन में बि तव्हांखे कतर अॻु भरो नज़र आयो हो ऐं कतर जी इहा ख़्वाहिश ऐं कोशिशि हुई त इहा जंग न थिए, पर बहरहाल जंग थी वई। मुंहिंजी जेकी पंहिंजी राय आहे त इहा ईरान खे फेस सेविंग ॾिनी वई ऐं उन बेस ते, छो जो ईरानी अमेरिकी सदर बि पंहिंजे बयान में चई छॾियो आहे ऐं ॿियनि काफ़ी माण्हुनि बि चई छॾियो आहे त ज़ाहिर आहे जेसि ताणी ईरान पंहिंजे हक़ दिफ़ा जो हक़ इस्तेमालु न करे छॾे हा तेसि ताणी सीज़ फायर न पियो थी सघे। इहो टेक्निकल टर्म्स आहे जंग जो, या त पोइ हिकिड़े खे शिकस्त तस्लीम करणी पई आहे। ऐं जॾहिं हिकिड़े खे असां ईरान जा शुक्रगुज़ार त हुन अॻुवाट इतलाह हिकिड़े जेको इहो ई मसइलो आहे त हुननि चई छॾियो त भई असां जेकॾहिं इहो हमिलो न थिए हा त इन जो तव्हांखे टेक्निकल सम्झाए छॾियां त जंग जो उसूल इहो थो चए त जेकॾहिं तव्हां रिटेलिएट करे करण खां सवाइ सीज़ फायर करे छॾियो त इन जो मतिलबु तव्हां शिकस्त तस्लीम करे छॾी। हिन वक़्तु जेको आहे ॿई मुल्क जेके आहिनि उन्हनि मां कंहिं बि शिकस्त तस्लीम न कई आहे, यानी ॿिन्ही मुल्कनि हिक ॿिए ते हमला कया, पोइ नुक़सानु कंहिंजो वधीक थियो कंहिंजो घटि थियो, पर हमला थिया। पंहिंजी पंहिंजी कैपेसिटी जे मुताबिक़ हर मुल्क जवाबु ॾिनो। अहिड़े तरीक़े सां जेकॾहिं अमेरिका उन ते हमलो कयो ईरान ते त ईरान बि पंहिंजी कैपेसिटी जे मुताबिक़ जेकी बि हुई उन वीचारे वटि हुन रिटेलिएट करे अक़वाम मुत्तहिदा जी उन क्लॉज़ जेके जंहिंमें हुनखे हक़ दिफ़ा हासिलु आहे उन उहो पूरो कयो। तंहिंखां पोइ हुननि हमले खां अॻु में जेका इंफॉर्मेशन कतर जे प्रेसिडेंट खे बि यानी सुल्तान खे बि ॾेई छॾी हुई ऐं अमरीकी कुझु माण्हुनि खे बि इंफॉर्मेशन ॾिनी त भई असांजी मजबूरी आहे, असां हमलो त कंदासीं चाहे कुझु बि थी वञे, छो जो नथा कनि त उहो शिकस्त जे ज़मरे में अची वञे हा। हाणे जेको आहे हुननि उतां पंहिंजो जेको इक्विपमेंट हो, जहाज़ हुया, उहे हटाए छॾिया हुआ ऐं ठीकु आहे हमलो थी वियो। इनखे चइबो आहे फेस सेविंग। पर इहा सुठी ॻाल्हि आहे, मूंखे हिन में बिल्कुलु बि एतिराज़ु कान्हे ऐं मां ख़ुशि आहियां त इहा जंग बंदि थी। सॼी आवाम खे ख़ुशि हुजणु घुरिजे, छो जो जेकॾहिं असां दिल्ली तौर ते ॻाल्हि कयूं त इन में अल्टीमेटली इन जंग में ईरान खे वॾो नुक़सानु पहुची बि चुको आहे ऐं जेकॾहिं इहा जारी रहे हा त वॾो नुक़सानु पहुचे बि हा। पर सुठी ॻाल्हि इहा आहे त ईरान बहादुरी जो मुक़ाबिलो कयो। ईरान जेको आहे इसराइल खे उहो सबक़ु ॾिनो आहे जो इसराइल बि अॻिली कंहिं ॿिए मुल्क सां जंग करण, यानी कंहिं अहिड़े मुल्क सां जंग करण जो सोचींदो बि न जंहिं वटि पंहिंजी सुठी फ़ौज मौजूदु आहे। हा, उहो मज़लूमनि ते हमलो करे सघे थो, उहो लाचारनि ते हमलो करे सघे थो, बेबसनि ते हमलो करे सघे थो, जेको उहो कंदो रहियो आहे 2 सालनि खां। इन खां अॻु में बि मुंहिंजी हिस्ट्री रही आहे। पर कंहिं ताक़तवर मुल्क, ख़ासि तौर ते जीअं हाणे ईरान हुनखे ॿुधायो त मां भले दिफ़ाई तौर ते कमज़ोर ज़रूरु आहियां पर जज़्बो जेको आहे मुंहिंजो बि उहो ई आहे
जेको शहादत जो जज़्बो हिकिड़े मुस्लमान जो हूंदो आहे। पाकिस्तान खे बि धमकी ॾिनी हुई जंहिंजी वज़ाहत वरी ख़ुदि अमेरिकी सदर डोनाल्ड ट्रंप नी त इहा ग़लती थी वई आहे, जंहिं ते ख्वाजा आसिफ ज़बरदस्त हिकिड़ी सख़्तु स्टेटमेंट ॾिनी। सम्झो था त इसराइल हिते बि तकड़ करे हा। ॾिसो, जंग जो जेको डायमेंशन हूंदो आहे न, उन में कैलकुलेशन ऐं मिसकैलकुलेशन ते गेम थींदो आहे। तव्हांखे अॼु मां हिकिड़ी ॿी ॻाल्हि ॿुधायां त जॾहिं इंडिया मिज़ाइल हमिलो कयो पाकिस्तान ते, त असां वटि 10 सेकेंड या 15 सेकेंड जो टाइम हुयो जंहिंमें इहो जज पिया करे सघूं त इहो जेको मिज़ाइल अचे थो इन में एटमी मवाद आहे या न आहे। 10 खां 15 सेकेंड खां वधीक असां वटि टाइम न हो। हाणे उन में ई तव्हांखे इन 10 सेकेंडनि में इहो फ़ैसिलो करिणो आहे त जेकॾहिं हिन में ख़ुदा न ख़ास्ता एटमी मवाद आहे त पोइ इन ते रिटेलिएट कीअं करिणो आहे, हिन मिज़ाइल खे रोकणो कीअं आहे। छो जो जेकॾहिं मिज़ाइल खे तव्हां अहिड़ी जॻह ते हिट कयो जंहिंजे अॻियां जेको आहे आबादी हुजे, त पोइ तव्हां अंदाज़ो लॻाए सघो था त उन जा रिपकशन्स छा थींदा ऐं नुक़सानु केतिरो थींदो। त इहे जेके दिफ़ाई कमु कंदड़ इदारा हूंदा आहिनि या माण्हू हूंदा आहिनि, उहो उन्हनि जी पंहिंजी जेकी सिक्स सेंथ हूंदी आहे, छो जो ज़ाहिर आहे जेकी शइ हवा मां अचे थी मिज़ाइल जे ज़रिए, उहो तव्हां त नथा अंदाज़ो लॻाए सघो त हिन में कहिड़ी शइ हूंदी। नॉर्मल बारूद हूंदो या को ख़ुदा न ख़ास्ता ख़तरनाक कीमियाई बारूद मवाद हूंदो। त इहो जेको फ़ैसिलो हूंदो आहे इहो लम्हनि जो हूंदो आहे। अहिड़े तरीक़े सां इसराइल जेको आहे उहो उनजी ख़ाम ख़्याली आई त शायदि आउं 2-3 ॾींहंनि में या 4 ॾींहंनि में सभु कुझु फतह करे छॾींदुसि। त उन में इहा ई इन ते ऐं ईरान जी फ़ौज खे, उनजे ख़ासि तौर ते सुप्रीम कमांडर आयतुल्ला ख़ामनई खे ऐं उनजी सॼी फ़ौज खे, हालांकि उनजी एॾी वॾी क़यादत शहीद थी वई, उनजे बावजूदि बि हू जवां मर्दी सां उन्हनि मुक़ाबिलो कयो ऐं उनखे भरपूर जवाबु ॾिनऊं। जेकॾहिं इसराइल जा 4 शहर जेके आहिनि उन्हनि जी, छो जो हीअ त मीडिया ते शयूं अचणु कान था ॾियनि न, इसराइल में ताईं एक्सेस कान्हे माण्हुनि जी, ऐं पर जेके माण्हू मुख़्तलिफ़ सोशल मीडिया जे ज़रिए अचनि थियूं, जेकॾहिं तव्हां उहा तबाही ॾिसो त तव्हांखे इसराइल जेको आहे उहो फ़लस्तीन ऐं गज़ा जी मंज़र कशी करे रहियो आहे न। त इन जो मतिलबु त जेके बि इन जा मिज़ाइल, हालांकि हुननि जो पंहिंजी दावा आहे त असां 85 to 90% मिज़ाइल जेके आहिनि उन्हनि खे हवा में नाकारा बणायो आहे, उनजे बावजूदि बि जेकॾहिं 5-10% किरिया आहिनि त तव्हां उन्हनि जी तबाही खां अंदाज़ो लॻाए सघो था। ऐं जेकॾहिं इहे सभु किरी पवनि हा त पोइ त ज़ाहिर आहे इसराइल सफ़ाइस्ते खां मिटी वञे हा न। ठीकु आहे जमाई साहब, ॻाल्हियुनि जो सिलसिलो जारी आहे। हिते वक़्तु आहे ब्रेक जो, मिलूं था ब्रेक खां पोइ। वेलकम बैक नाज़रीन, ॻाल्हियुनि जो सिलसिलो ॿीहर शुरू पिया कयूं। जमाई साहब, जंग बंदी खां पोइ जो जेको सिनारियो आहे या जेको मंज़रनामो आहे उहो कीअं पिया ॾिसो त इन ईरान जी जेका प्रेज़ेंट पोज़ीशन आहे, ज़ाहिर आहे जीअं तव्हां चओ त ॿई मुल्क शिकस्त खां बचण जे लाइ आख़िरी अवर ताईं बि तमामु घणो एग्रेसिवली रिटालिएट करे रहिया हुया। जॾहिं ॿई मुल्क हिन वक़्तु विन पोज़ीशन में आहिनि त अल्टीमेटली ईरान बि पंहिंजी जेका कद आहे उहो वधाए छॾियो आहे दुनिया में। ऐं इन समूरी जंग बंदी वारे माहौल खां पोइ सम्झो था त इन जा जेके कुझु फ़ाइदा आहिनि, यानी जेके ईरान जा दोस्त मुल्क हूंदा फ़ख़ुर सां चवंदा त असां ईरान सां गॾु आहियूं। फ़लस्तीन जी सूरत हाल कीअं पियो ॾिसो? ज़ाहिर आहे फ़लस्तीन जो जेको ज़ुल्म आहे उहो दुनिया जे आॾो आहे, ऐं ज़ालिम इसराइल जंहिंजे मुख़्तलिफ़ शहरनि खे इबरत जो निशान ईरान बणायो आहे, ऐं इन में फ़लस्तीन जा जेके माण्हू आहिनि उहे बि रोडनि ते निकिता, उन्हनि बि जशन मल्हायो ऐं सम्झो था त भल ईरान उन्हनि जे लाइ करे कुझु न फ़लस्तीन जे लाइ, पर मोराली हू तमामु घणा स्ट्रेस मां ॿाहिरि आया आहिनि ऐं उहे इहे तबाहियूं ॾिसी थोरा घणा पाण ख़ुशि ज़रूरु थिया आहिनि। ॾिसो सरकी साहब, ही इसराइल जेकी बरबरत कई आहे न, सॼी दुनिया में वाक़ो थियो आहे। ऐं अमेरिका जे करे उनखे सपोर्ट न करे हा त शायदि इसराइल वाकई जेको ईरान चई रहियो त हिन सफ़ाई हस्ती सां मिटाए छॾींदासीं, शायदि उहो मिटिजी बि वञे हा। उनजे बावजूदि बि जेकी हुन फ़लस्तीन ऐं गज़ा में बरबरियत कई, सॼी दुनिया उनजी मज़म्मत करे रही आहे। भले इहे G7 ममालिक बि हुया, हिननि जी कॉन्फ्रेंस में बि जेकॾहिं तव्हां ॾिसो त फ़लस्तीन ऐं गज़ा जे मामले में जेको आहे उहो इसराइल खे तनक़ीद जो निशानो बणाए रहिया। ऐं हाणे जेके हिन जंग में ईरान इसराइल में जेके इसराइल खां माण्हू ॿियनि मग़रबी मुल्कनि ॾांहुं वञी रहिया हुआ, त उन्हनि जे एयरपोर्ट्स जी जेकॾहिं वीडियोज़ ॾिसो त हर जॻह ते माण्हू जेके आम माण्हू हुआ उहे उन्हनि खे नफ़रत जी निगाह सां ॾिसी रहिया हुआ। नेतन्याहू जा इंटरनेशनल वारंट इशू थियल आहिनि, हू शायदि पंहिंजे मुल्क खां कंहिं मुल्क में ट्रेवल न करे सघे, छो जो जंहिं बि मुल्क में हू ट्रेवल कंदो त उनखे गिरफ़्तार करे उन अदालत में उन्हनि खे पेश करिणो पवंदो। त हाणे दुनिया जी सिचुएशन तब्दील थी वई आहे। ॿियो, जंहिं ताक़त सां मसलत थियल हो नेतन्याहू, हाणे उहा ताक़त कमज़ोर थी वई।
हाणे उनजी ॻाल्हि जो वज़न न रहियो। पहिरियों जेको उनजी ॻाल्हि जो वज़न हूंदो हुयो दुनिया जंहिंजे करे उनजे पुठियां हुई, हाणे उन में उहो वज़न न रहियो आहे। जो इहो चवंदा त उहो यकीनन मुंहिंजो पंहिंजी ज़ात जो ख़्यालु इहो ई आहे त इहा सॼी कसर वरी उन ग़रीब फ़लस्तीनियुनि मां, गज़ा जे माण्हुनि मां ज़रूरु कढंदो ऐं पंहिंजी चवंदा आहिनि न पंहिंजी शिकस्त खे जेको आहे किथे न किथे हुनजो इज़हार जेको आहे जेकॾहिं उनखे करिणो हूंदो त उहो वञी उन ग़रीब मज़लूमनि ते ई कंदो। पर हाणे उन जे लाइ इन मामलनि में काफ़ी ॾुखियायूं पैदा थी वेंदियूं सॼी दुनिया में, न सिर्फ़ु उनजे पंहिंजे मुल्क में, छो जो हाणे जेकॾहिं उनजा माण्हू शेल्टर्स होम्स खां ॿाहिरि निकिरंदा त ज़ाहिर आहे उहे उन खां सवाल कंदा त पोइ तूं आख़िर अहिड़ी जंग में छो वए हैं जंहिंसां असांजी तबाही थी। बिलियन्स ऑफ डॉलर जा उन्हनि जा क्लेम, यानी 30,000 खां मथे जा बिलियन्स ऑफ डॉलर ते मुश्तमिल क्लेम जेके आहिनि उहे दाख़िल थी चुका आहिनि। ऐं हाणे जेकी इहा ॻाल्हि आहे हफ़्तो खनि अॻु में जी जॾहिं 4 ॾींहं जंग थी हुई, उनखां पोइ वरी जेकी तबाही थी आहे इहे बिलियन्स ऑफ डॉलर्स जा क्लेम्स वरी जेको आहे, यानी कि उतां जूं जेके बि इंश्योरेंस कंपनियूं हूंदियूं उहे कंगाल थी वेंदियूं। हाणे प्रॉब्लम इहो हूंदो त हुनखे पाण खे स्टेबल करण जे लाइ ऐं पाण खे वरी इंफ्रास्ट्रक्चर खे ठीकु करण लाइ हिकिड़ो वक़्तु खपे, टाइम खपे। पर जेकी अवाम जंहिंजा घर टही चुका आहिनि, तबाह थी विया आहिनि, जेको उन्हनि जो इंफ्रास्ट्रक्चर तबाह थी चुको आहे, या उन्हनि जा बि कुझु प्यारा उन्हनि खां बि विछड़ी विया हूंदा, उन्हनि जो रिएक्शन त अञा बाक़ी आहे न। ईरान जी त छो जो हिकिड़ी क़ौम हुई, ईरानी जेके आहिनि उहे त पंहिंजे सुप्रीम लीडर खे चई रहिया त ज़िंदगी या मौत, ज़िंदगी या शहादत, मगर हू त खुलेआम चई रहिया हुआ न, त हुननि खे इहो मामिलो क्रिएट कान थींदो ईरान खे। पर इसराइल खे इहो मामिलो ज़रूरु क्रिएट थींदो त तूं अहिड़ी जंग में आख़िर छो वएं, छो जो हुननि जंग त ॾिठी कान हुई न, हुननि त 50 साल खां 60 साल खां रुॻो मज़ा कया आहिनि, खे ग़रीबनि खे मारे करे ख़ुशि थींदा रहिया, नचंदा रहिया, टिकटॉक्स ठाहींदा हुआ, सोशल मीडिया ते हलाईंदा। उनखां पोइ जेकी हाणे हुननि जी हालत थी आहे, एक्चुअली हाणे हुननि खे अहसासु थियणु शुरू थींदो त जॾहिं जंग थींदी आहे ऐं को ताक़तवर साम्हूं अचे त उन जो रिपरकशन्स छा थींदा आहिनि। मुंहिंजी ज़ाती राय जे मुताबिक़ हू कुझु ॾींहंनि ताईं, कुझु अरसे ताईं कावड़ ज़रूरु कढंदो गज़ा ऐं फ़लस्तीन जे निहते मुस्लमाननि मां, पर फ्यूचर जा वरी उन जा बि हुनखे खमियाज़ा भुगतना पवंदा, छो जो आलमी अदालत ऑलरेडी उनजे ख़िलाफ़ क्रिमिनल्स जा वारंट जारी करे चुकी आहे। ऐं जेकॾहिं हिन वरी पंहिंजी बरबरीत जारी रखी त यकीनन इन जे ख़िलाफ़, छो जो इन मामले ते सॼी दुनिया हिकिड़ी हुई न सवाइ अमेरिका जे, यानी सिर्फ़ु अमेरिका खे जेकॾहिं असां हिन मामले खां माइनस कयूं, ऐं इहो बि त हिन में साबित थी वियो न त अमेरिका 2 सालनि ताईं जेकी बरबरीअ थिए पई बैक ते जेको आहे इसराइल जे पुठियां हुयो, हाणे त इहो साबित थी वियो न मामले खे। असां पहिरियों बि ख़ैर इहा ॻाल्हि चवंदा हुआसीं, पर पहिरियों अमेरिका हिन खे डिनाए कंदो, पर हिन एपिसोड खां पोइ त इहो वाज़े थी वियो न त अमेरिका जी आशीर्वाद या पुष्टपनाई खां बग़ैर उहो करे कान पियो सघे। पर जीअं मूं चयो त इंसानु जंग में सोचींदो कुझु आहे, ज़रूरी न हूंदो आहे त उनजे मुताबिक़ फ़ैसिला थियनि। उन वक़्तु बि जॾहिं इसराइल ते फ़लस्तीन ऐं गज़ा ते न बरबरीत कई त हिन अमरीकी सदर खे चयो त 3 महीननि में ई सॼो इलाइक़ो ख़ाली करे हिन ते कब्ज़ो करे छॾंदुमि ऐं तव्हांजी बेस बि हिते ठाराईंदुसि। पर 2 साल ताईं उहा जंग थींदी रही, कुझु कान करे सघियो। अहिड़े तरीक़े सां ईरान ते हमले में बि हुन अमरीकी सदर खे इहो कन्विंस कयो त मां हफ़्ते खनि में सॼो जेको आहे ईरान खे जेको आहे मलियामेट करे छॾींदुमि ऐं ईरान सफ़ा इस्तेका मिटी वेंदो। प्रैक्टिकली थियो कान। त जंग हिकिड़ी अहिड़ी शइ आहे जंहिंमें तव्हां हिकिड़ी पार्टी जॾहिं पंहिंजो हिकिड़ो प्लान ठाहींदी आहे त उहो ज़रूरी न हूंदो आहे त उन प्लान त उहो उनजे मुताबिक़ थी सघे। अहिड़े तरीक़े सां जेके इंडिया पाकिस्तान जो बि तव्हां मिसाल वठो त इंडिया घणो कुझु सोचियो हुयो ऐं बार 71 जो ड्रामो कंदो हुयो जेको बांग्लादेश जो हुन एडवांटेज वरितो, पर 4 कलाक सर्वाइव कान करे सघियो। 4 कलाक। अच्छा, ॻाल्हि इंडिया जी तव्हां कई त इंडिया जो बि वॾो इंट्रस्ट आहे, ईरान सां तमामु स्ट्रॉन्ग बॉन्ड हुयो हुनजो पहिरीं जेको आहे वार, ऐं उन खां पोइ जेको इंडिया जो बिहेवियर हुयो उहो हमेशह ज़ाहिर आहे तमाशाई बणिजंदो आहे। ऐं ईरान खे वॾियूं एक्सपेक्टेशन्स हुयूं त बाबा ॿियो कोई न बीहे, छाकाणि त कैपिटल घणो लॻल आहे ईरान में इंडियंस जो, ऐं हमेशह इन्हनि एक्सपेक्ट पे कयो 1 मुल्कनि त बाबा इंडिया कुझु बि थिए, इंडिया जो त बयानु नज़र न आयो। हाणे छा सम्झो जॾहिं ईरान सर्वाइव बि करे वियो आहे त इंडिया जे करे, तव्हां जीअं कल्ह ॻाल्हि कई पंहिंजे प्रोग्राम में, त जॾहिं इंडिया ऐं पाकिस्तान जी आर्मी कन्फ्लिक्ट थियो, मिलिट्री कन्फ्लिक्ट थियो, त उन में असां ॾिठोसीं ईरान को अहिड़ो बयानु बि न ॾिनो पाकिस्तान जे हक़ में, पर उनजे बावजूदि हाणे जॾहिं इंडिया उनखे बिल्कुलु अकेलो कयो ऐं ईरान पंहिंजी मुड़सी ते पंहिंजो जेको आहे नालो पैदा कयो दुनिया में, त हाणे पोस्ट वार जेका सिचुएशन आहे उन में इंडिया ऐं ईरान जा तालुका तव्हांखे नज़र कीअं पिया अचनि? मुंहिंजी ज़ाती राय जे मुताबिक़ त इहे तमामु घणा डैमेज थी चुका आहिनि, छो जो ईरान खे इहो अहसासु थी वियो त 4 बार पोर्ट उन्हनि खे ॾियण खां पोइ 70% जेके उते माण्हू कमु करे रहिया हुआ उहे मोसाद जा एजेंट हुआ।
जिन मां 17 ऐं 85 2 फिगर अची चुकी आहे त हुन इहे एजेंट पकड़िया आहिनि, जिन मां हिकु अधु खे त शायदि मिज़ाइल सां लॻाए करे बि होॾां मोकिले ॾिनऊं। बेसिकली हाणे इहो त ईरान ते डिपेंड थो करे त ईरान खे जॾहिं अहसासु थी वियो आहे, ईरान त हाणे मुंहिंजी राय बि आहे ऐं करणु बि घुरिजे ईअं त सभ खां अॻु में त उहो पंहिंजे मुल्क में इन्हनि तमामु एजेंटनि खे हाणे प्रॉपर ॻोल्हींदो, छो जंग में बहरहाल हिकिड़ो मसइलो हुयो। हींअर तव्हां आराम सां सुकून सां उन्हनि एजेंटनि खे ॻोल्हे करे उन्हनि खे कैफ़रे क़िदा ताईं पहुचाए सघो था। इन में तव्हां ईंदड़ वक़्तु तव्हांखे ॿुधाईंदो त इंडियंस ऐं मोसाद जा केतिरा एजेंट अञा बि जेके इसराइल में मौजूदु आहिनि, छो जो जेकॾहिं पहिरें ॾींहं वारे हमले में जेकॾहिं उन्हनि जी टॉप क़यादत मरी हुई त उहा लोकल मुख़बरी खां बग़ैर थी न पियो सघे ऐं उन में बाक़ाइदा उन्हनि जो हिकिड़ो जर्नल इन्वॉल्व हो। हाणे उन जर्नल खे कंहिं परचेस कयो, कीअं परचेस कयो? बेसिकली जॾहिं ही 4 बार एयरपोर्ट खुलियो हो त उते अरबे रुपए जी चहल पहल बची। जॾहिं चहल पहल बची त माण्हुनि जा करेक्शन्स हिक ॿिनि सां थियणु शुरू थी विया। उनखां पोइ हुननि गवर्नमेंट ऑफरूं ॾेई ऐं हासिलु करे छॾियो ऐं उन जर्नल खे हिननि आसरो ॾिनो इसराइल खे त असां हिन तुंहिंजे मुल्क ते ही करे हिन रिजीम खे ख़तमु करे तोखे आर्मी चीफ बि लॻाईंदासीं हिन मुल्क में ऐं सॼे मुल्क जो निज़ाम तोखे ॾेई छॾींदासीं। यानी उहो त एतिरो वॾो प्लान ठाहे वेठा हुआ, पर अलाह जी मर्ज़ी कुझु ॿी हुई, उहो पाया तकमील ताईं कान पहुची सघियो ऐं रिजीम बि चेंज कान थी जंहिंजो जेको मक़सदु खणी उहो आया हुआ। इसराइल जी बराह रास्त सहूलियतकारी इंडिया पंहिंजे माण्हुनि ज़रिए उते कई आहे, इन में कोई शक न आहे, कोई शक ई न आहे, छो जो हुननि जेके पाण ऐलान कयो आहे न, जेके पासदाराना इनकलाब हुआ उन्हनि इंडियन खे फौरी तौर ते उतां निकिरण जो हुकुम जारी कयो त उहो छो कयो? पाकिस्तानी बि त हज़ारे हुआ न, छो हुनखे ख़बर आहे त पाकिस्तान सिर्फ़ु रवैये ते रिटेलिएट कयो आहे हमेशह ईरान सां। ऐं हिकिड़ो दफ़ो जॾहिं हुन मिज़ाइल आयो त हुनजो जवाबु मिज़ाइल सां मिलियो ऐं उन में बि जेके उते 8 एजेंट हुया बलोच लिबरेशन आर्मी सां तालुक़ु रखनि पिया, जेके उते उन्हनि खे पनाहूं ॾेई वेठा हुआ, जिते उन्हनि घर ठाहे ॾिनाऊं, जिते उन्हनि जो हेडक्वार्टर हो, जितां हू वरी पाकिस्तान में टेररिज़म कंदा हुआ, हिकिड़ी जॻह जेको आहे उन ते अटैक कयो हुयो। उनखां पोइ ईरान खे सम्झ में अची वई त हीउ पाकिस्तान खां थोरो इहे कुवैत ऐं इराक न आहे। पर मसइलो इहो आहे त ईरान में हज़ारनि जी तइदाद में हींअर बि उही मुख़बिरनि जा नेटवर्क आहिनि जिन जा वास्ता भारत ऐं मोसाद सां आहिनि। हाणे इहो त ईरान खे पाण खे फ़ैसिलो करिणो आहे त जेतिरी जल्दी इन नेटवर्क खे पकड़े कैफ़रे क़िदा ताईं पहुचाईंदो, फ्यूचर में इन जो फ़ाइदो ज़ाहिर आहे ईरान खे ई थियणो आहे न, उनजो मुल्क आहे। उनजी जेकॾहिं तबाही जा ज़िमेदार जेके माण्हू आहिनि या जेके मुल्क आहिनि उन ख़िलाफ़ त हुनखे पंहिंजे मुल्क जे अंदरि जेकॾहिं एजेंट मौजूदु आहिनि त इहा कार्रवाई त हुनजो इख़्तियार आहे। मुंहिंजी राय बि इहा चई रही आहे त हाणे ईरान हिन 2-3 ॾींहंनि जे, छो जो अञा त नुक़सानात जो कंहिं बि मुल्क अञा पंहिंजे नुक़सान जो तख़मीन लॻाइण में बि टाइम लॻंदो, एतिरो नुक़सानु थियो आहे त ॿुधाईंदा ईरान बतदरीज जेके उन वॾियूं वॾियूं शहादतूं, छो जो मजमूई तौर ते 17 साइंसदान उन जा शहीद थी चुका आहिनि, त ईरान खे दिफ़ाई लिहाज़ सां बि हिकिड़ो वॾो धकु रसियो आहे। फ़ौजी जनरल जेके उन जा शहीद थिया आहिनि उनजो नेमुल बदल मिलणु तमामु सवलो हूंदो आहे, 2nd, 3rd, 4th लेयर हूंदी आहे, उहो थी वेंदो आहे। पर जॾहिं तव्हांजा साइंसदान शहीद थी विया आहिनि त उन्हनि जो नेमुल बदल थोरो ॾुखियो हूंदो आहे, उन में हिकिड़ो टाइम लॻंदो आहे। त हाणे हिकु तरफ़ ईरान जे लाइ इहो महज़ हूंदो त पाण खे दिफ़ाई तौर ते जल्द अज़ जल्द मज़बूत करे, ॿियो हुन वटि इहो हूंदो त जल्द अज़ जल्द जेको आहे हिन मुख़बिरनि खे, हिन नेटवर्क खे, जासूसनि जे नेटवर्कनि खे ख़तमु करण जे लाइ फौरी एक्शन खणे। ऐं मूंखे लॻे इहो थो त तव्हां ख़बरूं ॿुधंदव हफ़्ते 10 ॾींहंनि जे अंदरि अंदरि त वरी तइदाद में हितां जेको आहे मोसाद जा ऐं राह जा एजेंट पकड़िया विया आहिनि जिन खे सज़ाऊं बि मिलियूं। अच्छा, इसराइल जो झुकणु, ट्रंप जो टिहाकली वारो अमल ऐं ट्रंप जी मुदाख़लत इमीजिएटली क़तर ते जेको हुननि रिटालिएट कयो, उनखां पोइ सम्झो था त जेको अब्बास इराक़ची आहे उन फॉरेन मिनिस्टर, प्यूटन जी मुलाक़ात जो बि को असरु आहे बॉडी लैंग्वेज जो, या ज़ाहिरा ताक़तवर तरीन मुल्क आहे ऐं उन जी इन हिसाब सां हिन सां मुलाक़ात करणु, वरी जेको आहे ख़ामनाए जो ख़त ॾियणु ऐं बराए रास्त ख़ामनाए पारां प्यूटन खे अपील कई वई त असां सां गॾु बि असांजी मदद कर, इहा बॉडी लैंग्वेज बि असरअंदाज़ थी आहे अमेरिका इसराइल ते? ॾिसो, हाणे असल ॻाल्हि इहा ई आहे त इतला जेकी आहे, ऐं तस्दीक शुदा बिल्कुलु नथो ॻाल्हि कयां इहा, पर जेके कुझु ज़रियनि खां इतला मिली आहे उहा इहा ई मिली आहे त रशियन सदर इन्हनि जे वाइस प्रेसिडेंट खे क्लियर मैसेज ॾिनो त जेकॾहिं ईरान ते हमला तव्हां जारी रखिया त पोइ मां इसराइल ते हमला शुरू करे छॾींदुमि। जेकी इतला आहे, मां तस्दीक इन करे नथो कयां जो असां वटि को ऑथेंटिकेट अहिड़ो सोर्स न हो जेको हुन जी तस्दीक करे सघे, इन क़िस्म जी ॻाल्हियुनि जी बहरहाल तस्दीक थींदी बि कान्हे। पर जेको
70 to 80% चांस नज़र अची रहियो आहे, उहो इहो ई नज़र अची रहियो आहे त यकीनन रशिया जेको आहे को अहिड़ो थ्रेट जेको आहे जनरेट कयो या ॾिनो, जंहिंखां पोइ अमेरिका खे ऐं नेतन्याहू खे इहो अहसासु थियो त बसि हाणे जेको आहे कमु ख़राबु थींदो आहे। भारत को आलमी जंग हुजे त तव्हां हिन सॼे इन शिदत वारी जंग जे दौरान परॾेही वज़ीर वञे थो, ट्विटर खे वार्म वेलकम करे थो, मिले थो, ज़ाहिर आहे बॉडी लैंग्वेज जा इम्पैक्ट्स त पवनि था आलमी लेवल ते। दुनिया में सभ खां वधीक जेके एटम बम आहिनि न उहे रशिया वटि आहिनि, ऐं दुनिया में सभ खां वधीक जदीद असलो जेको आहे उहो रशिया वटि आहे। सभ खां वधीक सिक्योरिटी ट्विटर जी आहे दुनिया में। क्वांटिटी जी बि ॻाल्हि कयां थो ऐं क्वालिटी जी बि ॻाल्हि कयां थो, छो जो बाक़ी मुल्क त टेक्नोलॉजी में बाद में आया, यकीनन अमेरिका ऐं हुन जेको पाण में हिकिड़ो आहे, पर रस्तो एतिरो डिघो आहे जो ऐं हिन खे जेको अमेरिका खे फ़ाइदो थींदो आहे न, सिर्फ़ु सिंपल फ़ाइदो आहे, ॿियो कुझु बि कान्हे। त जेके असांजा मुस्लमान अरब मुल्क आहिनि 6-8 ताक़तवर पैसे जे एतबार सां, उन्हनि खे पंहिंजा स्पेस ॾेई छॾिया आहिनि। उन्हनि जे समुंड में उन्हनि जा जहाज़ हर वक़्तु बीठा आहिनि, उन्हनि जी ज़मीन ते उन्हनि जा एयरबेस ठहियल आहिनि। जेकॾहिं इहो न हुजे त रशिया सां कान था विड़ी सघनि। हाणे हुननि खे यूज़ करण लाइ जॻह वेझी आहे, हिननि खे यूज़ करण लाइ जॻह परे आहे, एतिरो फ़र्क़ु आहे। अदरवाइज़ टेक्नोलॉजी जे एतबार सां, सादो सामान जे एतबार सां रशिया खां वरी मिलिट्री कैम्प कान्हे। त उहो मां सम्झां थो त हुन को अहिड़ो वाज़ह पैगाम ॾिनो हूंदो त जेकॾहिं इसराइल ऐं अमेरिका ईरान ते वधीक हमला कया त पोइ हाणे मां इन जंग में अचण लाइ तयारु आहियां। त इहा पोइ जेकी जंग हुजे आहे उन में यकीनन लखे न करोड़े माण्हुनि जे मरण जो इम्कान वधीक पैदा थी वञे हा, ऐं पोइ दुनिया जा कई नंढा नंढा मुल्क त मुकमिल तौर ते तबाह थी वञनि हा। छो जो खां अॻु फील्ड मार्शल जो ट्रम्प सां लंच वारो माहौल, लंच खां पोइ उते ई सरज़मीन ते बीह करे ईरान जे हवाले सां तमामु घणो स्ट्रॉन्ग मौक़िफ़ रखणु ऐं पाकिस्तान जेका सियासी क़यादत आहे, अस्करी क़यादत, उनजो बार बार ईरान ते थियल इसराइली हमलो या अमेरिकी हमलो उनजी सरेआम मज़म्मत करणु, सम्झो था त पाकिस्तान जो हिकिड़ो वाइटल ऐं ज़बरदस्त क़िस्म जो पैगाम हुयो ईरान जे लाइ ऐं उन्हनि जे ख़िलाफ़ु जेके मुल्क बीठल हुया। सो पाकिस्तान वाहिद मुल्क हो, जीअं ई अमेरिका बि, इसराइल जी त मज़म्मत हर वक़्तु असां कयूं था, को मसइलो कान्हे। अमेरिका जंहिं वक़्तु हमलो कयो ईरान ते, वाहिद मुल्क पाकिस्तान हुयो जंहिं विदिन मिनट्स पंहिंजो भरपूर मौक़िफ़ पेश करे छॾियो ऐं ईरान जी मुकमिल हिमायत जारी रखियईं ऐं अमेरिकी हमले जी मज़म्मत कयईं। इन जे मुक़ाबले में जेकॾहिं तव्हां ॿिया माशाल्लाह ताक़तवर, जेके असां त माली तौर ते कमज़ोर मुल्क आहियूं न, दिफ़ाई तौर ते तमामु घणा माशाल्लाह स्ट्रॉन्ग आहियूं, पर जेके ताक़तवर माली मुल्क हुआ उन्हनि रुगो तशवीश जो इज़हार कयो, यानी अफ़सोस जो इज़हार कयो। इहा हुई हालत इस्लामी, जेके ताक़तवर माली ताक़तवर मुल्कनि जी ॻाल्हि थो कयां, जंहिंजे अरबें डॉलर ते इहे जेके जिन असां 7 मुल्क 5 मुल्कनि जी ॻाल्हियूं करे रहिया आहियूं, त उहे वॾा माली तौर ते मज़बूत आहिनि, टेक्नोलॉजी तौर ते मज़बूत आहिनि, उहे उन्हनि वटि हिननि जा अरबें डॉलर उन्हनि जे अकाउंटनि में पिया आहिनि। त स्विस बैंक जी तव्हां अकाउंट्स चेक करे छॾियो, तव्हां अमेरिकन जो अकाउंट, अमेरिका में सऊदी जो एतिरो पैसो आहे जो पाकिस्तान जो आवाम खे जेकॾहिं एक्यूरेट फिगर बि ख़बर पए त उहो अचरज में अची वञनि। त असांजी बदकिस्मती आहे त, ऐं ईअं ई बर्तानिया में बि बेसिकली असांजी बदकिस्मती रुगो इहा आहे जो असां पाण में मुतहिद न आहियूं ऐं असां पाण इन दिफ़ाई तौर ते पाण खे मज़बूत करण लाइ का वॾी कोशिशि न कई आहे। अल्हम्दुलिल्लाह पाकिस्तान इन सिचुएशन में सिखी चुको पहिरियों ई त असांखे सभ खां अॻु में पाण खे दिफ़ाई तौर ते मज़बूत करिणो आहे। इन ई करे असां तकलीफ़ूं बर्दाश्त करे, कर्ज़ खणी करे, कुझु बि करे एटम बम खे हासिलु कयो त असां पंहिंजे मुल्क खे न त क़ाबिल तस्ख़ीर बणाए छॾियूं त जीअं कोई बि ॿियो मुल्क असां ॾे मेरी अखि खणी न ॾिसी सघे। आख़िरी सिंगल लाइन कमेंट तव्हांजो मां मालूम कंदुसि त ज़ाहिर आहे किथे बि जंगबंदी थिए थी त उन खां पोइ ज़बरदस्त सूरत हाल पैदा थींदी आहे। सम्झो था त दुनिया जे लाइ सुठो पैगाम आहे, मईशत जो भार बि लाज़मी आहे। इन में कोई शक न आहे त सॼी दुनिया में हींअर हिकिड़ो जेकी फैलियल अफ़रा तफ़री उहा ख़तमु थी वई आहे ऐं अॼु तव्हां ॾिठो हूंदो स्टॉक एक्सचेंज पाकिस्तान जी 5000 पॉइंट्स खां मथे चढ़ी वई ऐं स्टॉक बंदि करणी पइजी वई, छो जो जॾहिं हिकिड़ी हद उबूर थी वञे त पोइ तव्हांखे थोरी देरि लाइ हुनखे बंदि करिणो पवंदो आहे। त यानी इन हद ताईं शूट करे वई माशाल्लाह पाकिस्तान स्टॉक एक्सचेंज जो तव्हांखे बंदि करिणो पियो। अहिड़े तरीक़े सां जेकॾहिं दुनिया जूं तव्हां, छो जो दुनिया जे मुल्कनि में असांजी टाइमिंग जी एक्चुअल फ़र्क़ु आहिनि, उन करे जेको आहे तव्हांखे इमीडिएट इहे इतलाऊं न मिलियूं, पर हाणे जो हुननि जी सुबुह थियण वारी आहे त उतां जी बि जेकॾहिं तव्हां स्टॉक्स ॾिसंदा त उहे हर मुल्क जी मां सम्झां थो त स्टॉक जेको आहे उहा अप थींदी। इन में छो जो जापान खे इलाही नुक़सानु हो, जेकॾहिं हुर्मुज़ बंदि थिए हा त जापान जो 95% रूट बंदि थी वञे हा त उनखे तमामु घणो लॉस पहुचे हा।
त जापान हुजे या इनफैक्ट मगरबी मुल्क हुजनि या ख़ासि तौर ते वरी एशिया जा मुल्क हुजनि, इन्हनि सभिनी जी इकोनॉमी तमामु घणी मुतासिर थी आहे। जेकॾहिं 2-4 ॾींहं जंग ॿी हले आहे त अल्हम्दुलिल्लाह मां सम्झां थो त सॼी दुनिया में ख़ुशी माण्हुनि खे महसूसु थी हूंदी त जंग बंदि थी वई, सीज़ फायर थी वियो ऐं हाणे दुनिया में रहंदड़ हर इंसानु अमन सां सुकून सां पंहिंजो वहिंवार हलाए सघंदो, पंहिंजो कारोबार करे सघंदो ऐं पंहिंजी ट्रेवलिंग या जेको बि हुनखे कमु करणो हूंदो उहा सुकून सां करे सघंदो। महिरबानी जमाई साहब, अॼोके प्रोग्राम में फ़िलहाल एतिरो ई। इन उमीद सां गॾु त दुनिया में अमन क़ाइमु हुजे ऐं ईरान जो जेको इसराइल वारो जंगबंदी जो ऐलान आहे, यकीननि जा असर असांजे मुल्क पाकिस्तान ते बि सुठा पवंदा ऐं लॻभॻि जेके बि मुल्क उन रूट ते आहिनि ईरान सां बॉर्डर एरियाज़ ते, उन्हनि जे लाइ बि ख़ुशख़बरी आहे ऐं दुनिया में जेके बि अमन पसंद मुल्क आहिनि उन्हनि जे लाइ बि वॾो तोहफ़ो आहे। इन उमीद सां गॾु त दुनिया में अमन क़ाइमु हुजे। नाज़रीन, मिलंदासीं ॿिए प्रोग्राम में कंहिं नए टॉपिक सां गॾु। तेसिताईं इजाज़त, अल्लाह भाई।